नाज़रीन, वफ़ाक़ी काबीना 27वीं आईनी तरमीम जी मंजूरी ॾेई छॾी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ बाकूमा वीडियो लिंक ज़रिए इजलास की सदारत कई। गौर विचार बाद काबीना आईनी तरमीम जे मसूदे की मंजूरी ॾेई छॾी। 27वीं तरमीम में कमांडर ऑफ डिफेंस फोर्सेस जो उहिदो मुतारिफ़ करण जो फ़ैसिलो कयो वियो। उहो उहिदो चीफ ऑफ आर्मी स्टाफ ई हूंदो। ज़रियनि मूजिब 27वीं आईनी तरमीम तहत आईनी अदालत क़ाइमु थींदी। शुरूआती तौर 7 जज मुक़ररु कया वेंदा। जजनि जी बदिलनि जा इख्तियार जुडिशल कमीशन हवाले कया वेंदा। नाज़रीन, असां हिकु भेरो ॿीहर ब्रेकिंग न्यूज़ ॾेई रहिया आहियूं त वफ़ाक़ी काबीना 27वीं आईनी तरमीम जी मंजूरी ॾेई छॾी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ बाकूमा वीडियो लिंक ज़रिए इजलास की सदारत कई। गौर विचार बाद काबीना आईनी तरमीम जे मसूदे की मंजूरी ॾेई छॾी। 27वीं तरमीम में कमांडर ऑफ डिफेंस फोर्सेस जो उहिदो मुतारिफ़ करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। उहो उहिदो चीफ ऑफ आर्मी स्टाफ वटि ई हूंदो। ज़रियनि मूजिब 27वीं आईनी तरमीम तहत आईनी अदालत क़ाइमु थींदी। शुरूआती तौर 7 जज मुक़ररु कया वेंदा। जजनि जी बदिलनि जा इख्तियार जुडिशल कमीशन हवाले कया वेंदा।